कि झरिया से धरी रे लगड़िया पहुँच गईले पियावा बिहार। कि झरिया से धरी रे लगड़िया पहुँच गईले सैया जी बिहार। हाँ झरिया से धरी रे लगड़िया पहुँच गईले सैया जी बिहार। कि झरिया से धरी रे लगड़िया पहुँच गईले राजा जी बिहार। आया के सारा कार्य सकुलिया में बस गईले राजा जी हमार। आके सरकारी स्कूलिया में बस गईले पिया जी हमार। और दिल्ली से धरी रे लगड़िया पहुँच गईले सैया जी बिहार। हम मुंबई से धक्के रे लगड़िया पहुँच गईले राजा जी हमार। आया के सारा कार्य सकुलिया में फंस गईले पियावा हमार। आया के सरकारी स्कूलिया में बस गईले पिया जी हमार। आया के सारा कार्य सकुलिया में बस गईले राजा जी हमार। कि हमारा बलमुआ के भइले कोरोना टाइम हो, मेडिकल रिपोर्ट दिले 14 दिन के टाइम हो। हमारा बलमुआ के भइले क्वारंटाइन हो, मेडिकल रिपोर्ट दिले 14 दिन के टाइम हो। हमारा सूरतिया हो देखी के कपस गईले रजाऊ हमार। देख के हमारो सूरतिया कपस गईले पिया जी हमार। गाँव के स्कूलिया में आके फंस गईले राजा जी हमार। आके सरकारी स्कूलिया में बस गईले पिया जी हमार। सैया के खिलावे गईली घरावा से खाना, मोदी सरकार कोई दिहले हो माना। सैया के खिलावे गईली दाल भात खाना, पुलिस दरोगा कोई देले हमके माना। ओम प्रकाश विकासवा के फेर में फंस गईलन पियावा हमार। ओम प्रकाश नितेशवा के फेरा में फंस गईले पिया जी हमार। आके सारा कार्य स्कूलिया में फंस गईले राजा जी हमार। आगा के सरकारी स्कूलिया में बस गईले राजा जी हमार। गाँव के या बाहर स्कूलिया में फंस गईले राजा हमार। कि झरिया से धरी रे लगड़िया पहुँच गईले सैया जी बिहार। हो झरिया से पैदल हो चली के चल अइले सैया जी बिहार। आगा के सरकारी स्कूलिया में बस गईले राजा जी हमार। आके सरकारी स्कूलिया में बस गईले पिया जी हमार।